जय सरना, जय चाला। जय चाला। दोस्तों, मैं चितरंजन उराँव। सचमुच समाज में काम करते करते बहुत खुशी और ये स्वर्ग जैसा महसूस हो रहा है और स्वर्ग जैसा जो स्थान है नेतरहाट, प्राकृतिक का सौंदर्य और प्राकृतिक से एकदम अभी हरा भरा और बहुत अच्छे समय में हम लोग आए हुए हैं। तो आप सभी लोग से यही चाहेंगे कि आप लोग भी इस जगह पर आने का कोशिश करना और जब यहाँ पर जब प्रोग्राम होगा, उस समय आप लोग को बता दिया जाएगा, आप आने का कोशिश करना। मैं आज नेतरहाट के सरना में हूँ और इस सरना से हमारे धर्म बहन अपना परिचय देते हुए बताएगी कि आप क्या संदेश देना चाहते हैं। जय धर्मे। एंग्है नामे ननकी उराँव और एंग्है पद्दा गही बिरजिया टोली पसरी पाट और बिरजिया टोली पसरी पाट और नेतरहाट सरना टोंका नू बरअर की एंगा गे अकय दव लग्गी और छोटे छोटे ख़द्द ख़र्रारिन होरमारिन एरा की एंग्है जिया बहुत खुशी रई और एन 2005 ती एंग्है मइय्याँ ही आयो ही आशीर्वाद रई। पद्दा खेपता आलय ने हूँ विश्वास मल नना लक्कर नय और अक्कुन सुनीता दई बरचा हर अक्कुन समाज नू आगे बढ़रआ लक्की रई और इदिन एरर की एंगा हूँ अकय दव लक्की रई और इदी ही साथ चिआ गे एन खड़ा मंजकी रई। बहुत अच्छा, ताली खड़काय चिआ। तो एन्नेम जब एन शुरुआत नंजकन अबरी ने हूँ संगे चिआ मल लगियर, चाला गुट्ठी नू बहुत सारे उल्टा सीधा बआलियर। तो एंग्है विचार नू हूँ बरचा, धर्मेस चाला आयो बरचा और एन्नेम बालिस की, बाल की चाला आयो की बेटा नीन जो ने हूँ संगे मल चिअना रई, नीन असन कालर के संगे चिआ बअर की अन्नेम तेंगा लिया। तो गिनी चुनी आलर गे सचमुच चाला आयो साथ चिई और आ संदेशन एन तेंगा लिक्कादन और तेंगते तेंगते इन्ना नेतरहाट स्कूल इसन बरचकादम। तो दगे आम अक्कुन भजन गुट्ठी पाड़ा लक्कादम, अदिन नाम होरमत बढ़िया से भजन पाड़ोत और समाजन एदाना की कोशिश नन्ना। जय धर्मेस।